कौआ अउ सांप, छत्तीसगढ़ी कार्टून। प्लीज संगवारी हो, हमर चैनल ला सब्सक्राइब करो प्लीज। एक घनघोर जंगल म बड़े जान रुख रिहिसे। उही रुख म कौआ अपन खोंधरा बना के रहय। उही पेड़ के नीचे एक ठन बिला म सांप रहत रिहिसे। उही घोंसला म कौआ ह अपन अंडा राखे रिहिसे। एक दिन कौआ ला जबरदस्त भूख लग गे, त खाए के तलाश म ओह निकल पड़िस। उही बेरा म सांप ह अपन बिला ले निकल के धीरे-धीरे पेड़ म चढ़े ल धर लिस। सांप ह अंडा के तीर म पहुंच गे। देख के अंडा ल ओकर मुंह ले लार चुहे ल धर लिस, ललचा गे। कौआ ह कुछ देर बाद आइस अउ देखथे अपन खोंधरा ला, त ओमा अंडा ह नइ ए, कोई न कोई तो खा दे हे। कौआ ला बहुत दुख होइस। हाय, कोन खा दिस मोर अंडा ला? ये चोर ला तो पकड़ेच ला परही, ए भगवान। ए दरी फेर कौआ अंडा रखिस अउ उहें लुका गे तीर म सपट के देखे बर, कोन ए चोर, ओला पकड़ना जरूरी हे कहिके। थोरकुन देर के बाद नीचे म रिहिस सांप, ओहा आगे अउ कौआ के अंडा ला खाए ल धर लिस। कौआ ह चोर ला पकड़ लिस अउ बाहर निकलिस। तोर अतेक हिम्मत, मोर अंडा ला खाए तें, हाँ, हाँ, हाँ? कोन अच्छा तैं हरस? तैं कोन होथस अंडा ला खाने वाला? तोर शरम आना चाहिए तोर करनी पे, हाँ? मोला का शरम आही? भूख लागत रिहिस त तोर अंडा ला लील दे हंव, अउ का, हैं? दोबारा मोर अंडा कुती देखबे त तोला मार डालहूं, तोर आंख ला फोड़ दूं, हाँ? हैं, मोर का बिगाड़बे? तोला जे करना हे तेन कर ले जा। कौआ बहुत उदास हो गे। ओतके बेरा ओकर संगवारी कोलिहा ह उही जगह ला नाहकत रिहिसे। कौआ पेड़ ला उतर के अपन दोस्त के पास आके रोए ल धर लिस। काबर रोवत हस? कुछ तो बोल। आई, ए। ओ सांप ह मोर पूरा अंडा ला खा दिस। मैं ओला मारना चाहत हंव, फेर का करंव, मैं एके झन हंव मोर संगवारी। रो मत यार, मैं तोर मदद करहूं, हाँ। तैं मोर मदद कइसे करबे? मोर पास मारे के जुगाड़ हे, फेर रोवई ला छोड़ अउ मोर बात ला सुन, समझे? ठीक हे, काय करंव बता। सुन संगवारी, ओ छत्तीसगढ़ के राजकुमारी के नहाए के बेरा म ओकर तरिया मेर जा, जब वो अपन घेंच के माला ला, सोन के हार ला उतारही, ओतके बेर ओला धर के लान लेबे, अउ ओकर सांप के बिला म डाल देना हे तोला, बस, समझ आइस दोस्त? हार ला सांप के बिला म डारंव, ओकर से का होही, का होही? जइसने कहत हंव, ओइसने कर, फेर देखबे मजा ला कतका हे। कौआ उड़त राजकुमारी के नहावत रिहिस तेन तरिया मेर पहुंच गे अउ ओकर हार ला धर के उड़त उड़त भाग गे। राजकुमारी चिल्लाइस, सैनिक मन सतर्क होके कौआ के पीछे पीछे सब लग गे। सांप के बिला म माला ल डाल के कौआ उहां से उड़ा गे। आवाज सुन के सांप ह बिला ले बाहिर निकल के देखिस अगल बगल, त माला ह ओकर घेंच में रहय। माला ला देख के नौकर मन ह सांप में टूट पड़िस अउ बहुत मारिस, बहुत मारिस ओला। सांप के ओकर घेंच के माला ला निकाल के फेर नौकर मन ह घर चल दिस। ओला देख के कौआ खुश होइस, काबर कि बदला ओकर पूरा हो गे। धन्यवाद संगवारी, मुसीबत म मोर काम आए हस। अब बिना डर के कौआ अपन खोंधरा म अंडा डाले ल धर लिस, अब खुशी से अपन जीवन यापन करिस। संगवारी के पहचान मुसीबत म होथे।